तो फाइनली दोस्तों खेसारी लाल यादव के न्यू नवरात्रि गाना रउरा लोग के बीच में आ गइल बाटे। और इ गाना कब और कितना बजे रिलीज हुई और कौना चैनल से रिलीज हुई एकरे बारे में बात करे वाला बानी। तो बन रहे वीडियो में अंत तक। तो सबसे पहले बता दी कि फुल अढ़ौलवा गाना के बारे में। फुल अढ़ौलवा एक गाना के लिखले बड़े अखिलेश कश्यप और मोनू साहू, और एक गाना में म्यूजिक देले बड़े VR वर्मा, और एक गाना के गईले बड़े दबंग स्टार खेसारी लाल यादव और साथ में खुशी कर। और बतावल जाता कि खेसारी लाल यादव के पहला नवरात्रि गाना एकदम कमाल एवं जबरदस्त होखे वाला बाटे, और भोजपुरिया दर्शक के बहुत काफी ज्यादा पसंद भी आई, काहे कि इ गाना एकदम प्रॉपर भक्ति होखे वाला बाटे। और खेसारी लाल यादव के पहला नवरात्रि गाना के लेके खुशखबरी बा भाई। खुशखबरी ई बा कि फुल अढ़ौलवा गाना के कंफर्म रिलीजिंग डेट भी आ गइल बा। तब भाई हम बता दी कि खेसारी लाल यादव के गाना फुल अढ़ौल एक गाना के रिलीज कल जाए जेम्स ट्यून भोजपुरी यूट्यूब चैनल से। जी हाँ भाई लोग, जेम्स ट्यून भोजपुरी यूट्यूब चैनल से खेसारी लाल यादव के गाना फुल अढ़ौलवा कल यानी 11 तारीख के रउरा लोग के बीच में रिलीज होता टे। बता दी कि ई एगो नया कंपनी बिया और खेसारी लाल यादव के पहिलका गाना ओ कंपनी से आवत बाटे। तो एक बार जाके जेम्स ट्यून भोजपुरी यूट्यूब चैनल पर कल गाना के सुनी।